के कहे हवय, पति के भी कुछ फर्ज बनथे कि नहीं कि चल पत्नी नहीं बनाथे, मही ह एक कप चाय बना लो, चाय बनाए तो आना चाहिए। अरे नहीं रहिबे त एहर तो भूख म टटात जाही। संगवारी हो, चुप कर रही रहा, कुछ नहीं जाना। चुप कर रहा। चुपचाप रही रहा। हाँ। चुप कर। चुप कर। कुछ ज्यादा हुआ तो बतात हूँ। चुप कर। भूख म टटात जब मटमट के बना खावत पियत रहिथे, अपन जैसे नहीं लेबो का? बरसात में आए हैं, एला बहुत प्यास लगे बता, एला जूस के पड़े हे, जूस बना बना पियथे संगवारी हो, देखा था। पानी पीबे? बनाहूँ, रुक जा थोड़कन, अभीचे बनावा। 1 घंटा हो गया चाय बर चिल्लावत हूँ, गला फाड़ फाड़ के, सुनत नहीं है। हाँ। पानी पीवत है, पानी का करहूँ है? नहीं पिया, समझ के। खाना वाना बना, थोड़ा खाना बना रहे क्या? चाय बनाहूँ, 2 मिनट, एक मिनट रुक जा, आधा घंटा के बाद बनाहूँ चाय का हाथ में। चल छत ला देख के आबो। चाय बना दे, पानी गिरा तो अच्छा जाओ। बंद हो गया पानी, हाँ, ऊपर ले नीचे अच्छा दिखथे, ऊपर ले अच्छा दिखथे, कैसे दिखत हे देख के आबो, बहुत दिन हो गए नहीं। का का बना सब्जी उब्जी? करेला सब्जी। करेला के संग का डाले हे? चना। चल, ठीक आएगा। आलू असन दूसरा से? आलू, आलू सब्जी। जाबे? पानी गिरा तो कौन जाही? पानी छोड़ही जाबो त। पानी गिरा तो संगवारी हो जोरदार, टप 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 सुबह के छत पर देखा था। छत के पानी पूरा गंवावत हे। छत के पूरा पानी गंवावत हे। भर गया होगी ना ऊपर में। हाँ। ओ। कहाँ देखा मोर घर वाले? कते लुका है? ए, देखा था। का बनाबे बता? का बनाबे बता? जल्दी बोल। तो संगवारी हो, बहुत दिन के बाद हमन हर आए हवन ना कवर्धा। त छत म पूरा ये देखा, वो बगल बगल म पूरा बिल्डिंग बन गे हे हमर संगवारी हो। हाँ, हमर बाजू बाजू पूरा बिल्डिंग बने संगवारी हो, कते देखा था। हमर घर ह बीच म बोजा गे हे, नानचुक दिखत हवय। ये देखो कतका बड़ पीछे म बने हवय। बनते हे संगवारी हो, देखा था कतका बड़ बिल्डिंग बनत हे। पूरा घर बनत हवय ना, चिखले चिखला हवय। हाँ। बड़े एक जन बनत हे, तैसे लगथे बिल्डिंग। बहुत बड़े बनत हे भैया। हमर घर ह कोंटा म डबरा से परे हे। ए रे संगवारी हो, देखा हो जे। पानियो भर गे हवय, हमरे घर के दुआरी में ज्यादा पानी भरे, होती बर नहीं भरे। हैं? हमरे घर के दुआरी में ज्यादा पानी भरे, पटाए नहीं हे त। देख तो यहाँ के कहाँ पानी भरे हे। हमर घर के पूरा पानी ह, पानी छोड़िस हे त बोहा गे, वो माटी मन ह पूरा हे, इही में आके जमा हो गे हवय। पानी ह कम होइस हवय ना, पूरा कचरा मन ह इही में आके बोजा गे हे, काबर हमरे घर ह ज्यादा हे हो गे हवय, सबके मन ह ऊंचा ऊंचा करवा डले हवय, त कचरा मन इकट्ठा हो जाथे। संगवारी हो, बारिश के मारे हमन ह कहीं आए जाए भी नहीं सकतन। अउ ये देखो, कवर्धा आए रहेन त इहो भींगत भींगत आए हन संगवारी हो। अउ ये छीन म पानी गिरत हे, छीन म छोड़त हे संगवारी हो, एमा कोन का कर सकत हे बताओ? कोन का कर, अच्छी बात है पानी गिरना, है ना? कुछ काम बुता नहीं कर सकत हन गा, लेकिन लइका मन के पढ़ाई खराब होत हे। हाँ, एक हफ्ता हो गया संगवारी हो, हमन बस उस लगा नहीं लइका मन बर, पैसा नहीं ना, त मैं खुद लात हूँ, लेगथंव, छोड़थंव, त पानी गिरत म जा नहीं सकन, तबियत खराब हो जाथे, कन म लइका छींके ल धर लेथे। संगवारी हो, स्कूल छोड़ के आए हन ना, ओखर बाद सीधा हमन ह आए हमन कवर्धा। इहाँ हमर छोटे से हवय घर संगवारी हो, त मोर बड़े जेठानी मन ह रहिथे इहाँ। त ये दे चाय नहीं बनात हस कहिके मुंह फुलाए रहिस हे, वो इतना पानी गिरत रहिस हे कि मोला कुछु करे के मन नहीं करत रहिस। संगवारी हो, जरूरी तो नहीं है कि पत्नी ही बनावे, अहू हर तो बना के पिया सकथे। अतका दिन हो गए, एको दिन मही चाय बना के पिया दव, वैसे कहिके कहे हवय। पति के भी कुछ फर्ज बनथे कि नहीं कि चल पत्नी नहीं बनाथे, मही ह एक कप चाय बना लो, चाय बनाए तो आना चाहिए। अरे नहीं रहिबे त एहर तो भूख म टटात जाही। संगवारी हो, चुप कर रही रहा था, कुछ नहीं जाना। चुप कर रहा। चुपचाप रही रहा। हाँ। चुप कर। चुप कर। कुछ ज्यादा हुआ तो बतात हूँ। चुप कर। भूख म टटात जबे, निकाल के खाए सका नहीं हूँ। शक्कर कम होइस ना, त मत बोल, बतात हूँ, शक्कर और चाय पत्ती ज्यादा गाढ़ा हो जाही नहीं, मत बोलबे, वो करू लगा चाय पत्ती है कहिके। संगवारी हो, कभू चाय बनाए नहीं है, नहीं रहिबे त खाना बनाए ल तो आवे नहीं, आन मन ल खानो बनाए ल आ जाथे। तबियत खराब होही त चल आज, चल रे नहीं, चल रे नहीं कर सकत हे, त मही आज खाना बना दव, ऐसे कहिके बे जानबे त इला तो कुछ नहीं आवे, कतका नमक, शक्कर, चाय पत्ती डालना हे तेन ह। त काय चाय बनाही? ओ गुठियाए बस ला कहि दे, बड़बड़ बड़बड़। तोर बर चाय एकदम बना के, एकदम कड़क वाले चाय बनाहूँ तोर बर, पी ले। हाँ, डायरी में नोट करके रखहूँ कि ए अतका साल म, 10 साल हो गए हमर शादी ला, 10 साल के शादी म ए दिन, ए तारीख, ए समय, अतका बजे मोला चाय बना के पियाइस हवय कहिके। चाय बनाहूँ, चाय पत्ती हा कन डालहूँ, अउ शक्कर ल ना, जतका राशन कार्ड में मिलथे ना 1 किलो, ओतका डाल के बनाहूँ। देखव संगवारी हो, का बोलत हे तुहू मन ह देखव। अउ जब चाय बनाही ना, जेन दिन चाय बनाही उही दिन आप मन ला मैं वीडियो बना के देखाहूँ, बनाथे धुन नहीं। सपना रहिस हे अइसने घर बनवाए के। बहुत अब कोन लेही ओतका बड़ा? पैसा वाले ना त बनवाए हवय भाई, पैसा वाले के बात अलग हे। तैं पैसा वाले हस का बता। हम किसान आदमी हन, माटी पुत्र किसान, अपन हाथ में फसल उगा के तोला बैठ के खवाने वाला आदमी हन, समझे? किसान अतका बड़े कोई नहीं होय, दिल के बड़े होथे, समझे? हाँ, करज कर करके बेटी के बिहाव करथे, बेटा के शादी करथे। शहर वाले मन ह दिखावा। दिखावा। तो दिखावा के जिंदगी नहीं रहे, दिखावा मन के जल्दी लाइफ खराब। आज कमाओ, आज खाओ। बिहा तक हे पानी ह। टंकी फोड़ देबे का? टंकी ल फोरत नहीं हव, कहाँ तक हे पानी के देखत हव।